ശകമാർ യാഗരക്ഷ വിശ്വാമിത്ര മഹർഷി യാഗരക്ഷയ്ക്കായി രാമലക്ഷ്മണന്മാരെ ആശ്രമത്തിലേക്ക് അയക്കുവാൻ ആവശ്യപ്പെടുമ്പോൾ ദശരഥൻ ആപദ്ശങ്ക കൊണ്ട് തടസ്സം പറയുകയാൽ വിശ്വാമിത്രൻ ക്ഷുഭിതനാകുന്നു എന്നാൽ വസിഷ്ഠ മഹർഷിയുടെ വാക്കുകൾ കേട്ട് ധൈര്യം ലഭിച്ച ദശരഥൻ അവരെ മഹർഷിയോടൊപ്പം അയച്ചു രാമലക്ഷ്മണന്മാർ പോകുന്ന വഴിയിൽ പൗരസ്ത്രീകൾ വരാനിരിക്കുന്ന ജൈത്രയാത്രയുടെ കീർത്തിയുടെ വിത്തെന്ന പോലെ പുഷ്പവൃഷ്ടി നടത്തി ആശ്രമത്തിൽ സംഭവിക്കുന്ന അമംഗളത്തെപ്പറ്റി കേട്ട് അനുകമ്പാദ്രനായി ഏകശരം കൊണ്ട് രാമൻ താടകാവധം നിർവഹിച്ച് മഹർഷിയിൽ നിന്ന് ദിവ്യാസ്ത്രങ്ങൾ നേടി യാഗരക്ഷയ്ക്കായി രാമൻ സുബാഹുവിനെ നിഗ്രഹിച്ച് മാരിജനെ കടലിലേക്ക് പായിക്കുകയും ചെയ്തു പിന്നീട് അവർ മിഥിലയിലേക്ക് യാത്ര തുടങ്ങി नयसौख्यं तादृशं प्राप्तवन्तं दृशिहृदि बहिरन्तश्चात्मजाुनीक्षमाणम् कुहजनसमयेगाद् कौशिकः का प्रेमयोगाद् दशरथधरणीन्द्रं द्रष्टुकामो मुनि तिनानेनादरादर्च्यमान स्तवहितवचनाद्यैस्तर्पितः पृच्छ्यमान स च सदस्यचे स्वक्रतुत्राणहेतोस्तव हि ससहजस्य प्रेषणं स्वेन सुतविरहमशक्यं सोढुमालोच्यमूढे कथयति बहुभूपे कौशिके जातकोऽपि हितवचसि वसिष्ठे प्रीततानुमत्या तमनुयिथ चापि तापसं प्रतिकलवलितास्यं प्रेक्षमाणं मुनीन्द्रं सविनयमनुयान्तं त्वां तदा पौरनार्य वभृषुरुपरि सौधव्रातवातायनस्था किमु रघुवरलाजये कीर्तिवल्यानुबीजये भुवि विगुणयतो ये भाविते चान्नतो ये विहितबहुविभेदं भूरिशोभूतजातं पथि शमयितुमेते क्षुत्पिपासे मुनिर्वामदिशदति बलाख्यम् बलाख्यां च विद्ये धृतरसमशृणोस्त्वं ताटकादुश्चरित्रं मुनिषु महदभद्रं मूर्च्छितं मार्जयिष्यन् त्वदिषुरपि ततोऽस्यास्तूर्णमभ्यागताया व्यशहतननिवासं ृदे भूतलेऽस्मिन् जगदतिशयिनस्ते जातमोदे चरित्रे जगदुषि मुनिवर्ये जृम्भगाद्यस्त्रमन्त्रान् शुभदमधदुक्तं शुश्रुवानश्रुभाजे दधदविनयने त्वम् वामनीयं चरित्रम् प्रचुरदवसि तस्मिन् प्राप्तसिद्धाश्रमेथ प्रसजति सति यज्ञे प्रस्तुतासु क्रियासु सततमवितुमे सद्विजन्तस्थिवांसौ सविध भुवि समन्ता चकित हृदि महास्त्रोच्चाटिते ताटके ये मुनिजनशिराहुं मृत्यवेदास्सुबाहुं विधिसुविहितसत्रो विस्मितो गाधिपुत्रो धृतधृतिसवनान्ते द्रत दत्तवानाशिषस्ते प्रियसखजनकेन्द्रप्रीतये प्रस्थितस्त्वाम् अनयदनुजयुक्तं सत्त्वनुत्तानचेता सकुतुकमनुयाद पसैरप्यनेकैः समम सुखयचेत